सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लद्दाख दौरा पर रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन, भारत कोनो अब्बर दुब्बर देश थोड़े हे, ओकर एक्को इंच जमीन कोई न ले सके हे। ऊ सैनिक सभे के साथे समय बितौलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यूएनओ के ऑनलाइन संबोधित करित कहलन, कोरोना महामारी के देश में जन आंदोलन बनावल गेले हे। ऊ यूएनओ के मानव केंद्रित वैश्वीकरण अपनावे के बात कहलन। राजस्थान में एगो ऑडियो लीक होवे से घमासान छिड़ गेलक हे। ऊ ऑडियो में खरीद फरोख्त के बात हे। देश में कोरोना मरीज के संख्या 10 लाख के पार कर गेलक। अबले 25,000 से बेसी आदमी के मौत होलक हे त 6.35 लाख आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। बिहार में कोरोना मरीज के संख्या 23,300 तक पहुंच गेलक। अबले 173 आदमी के कोरोना से मौत होलक हे त 14,997 आदमी ठीक भी होलन हे। विशेषज्ञ कह रहलन हे कि जौन अपन देश के अमेरिका और ब्राजील न बनावेला है त सख्ती से पालन करल जाए लॉकडाउन के। बिहार में संचालित नर्सिंग स्कूल के बनावत जाए आइसोलेशन वार्ड। 22 जुलाई के नव निर्वाचित राज्यसभा के सदस्य सादा समारोह में शपथ ग्रहण लेता है। जियो देश भर में खोलत 35,000 नया पेट्रोल पंप। मध्य प्रदेश विधानसभा के सत्र स्थगित कर देवल गए। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन के मेल के जरिए भेटायल जान से मारे के धमकी, पुलिस कर रहलक है जांच। आईआईटी में प्रवेश लेल ई बच्छर 12वीं परीक्षा में 75% अंक लाना जरूरी न है। भारत निर्वाचन आयोग बिहार विधानसभा चुनाव के लेके मान्यता प्राप्त राजनीतिक दल से 31 जुलाई तक सुझाव और सलाह मांगल है। इन्हें बिहार के विपक्षी दल चुनाव आयोग से मांग कैलका है कि 250 मतदाता पर एगो मतदान केंद्र बनावल जाए। अमेरिका में संक्रमण काल में भी फ्लोरिडा में स्कूल खोल दिल गए। रोमानिया में कोरोना संक्रमण के बीच मनावल गए दीक्षांत समारोह, जेकरा में ढेरे लइकन शामिल होलन। चीन में बाढ़ के कहर जारी है। अगले बाढ़ से 150 आदमी के मौत हो गया है त लाखों आदमी बेघर हो गए। कोरोना के बीच 20 जुलाई से चीन में सिनेमा हॉल खोलल जाए। स्पेन में फिर से कोरोना पसार रहा है अपन गोड़। गया जिला के 13 किसान के भेटायल किसान श्री पुरस्कार। राज इंटर स्कूल टेकारी के प्रभारी प्राचार्य दौलत प्रसाद के कोरोना से मौत हो गया है। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 13वां सत्र के आयोजन ई बच्छर संयुक्त अरब अमीरात में कैल जा सका है। रियल मैड्रिड 3 बच्छर बाद बनल ला लीगा चैंपियन, ई 34वीं बार जीतल खिताब। दोसरका टेस्ट मैच में वेस्ट इंडीज के खिलाफ इंग्लैंड के दो गो बल्लेबाज डॉम सिबले और बेन स्टोक्स लगौलन शतक। इंग्लैंड पहिलका पारी के बनैलक 9 विकेट पर 427 रन। टोक्यो ओलंपिक में भारतीय हॉकी टीम के मुकाबला न्यूजीलैंड से हुए। और जहां तक मौसम के सवाल है, देश के अलग अलग हिस्सा में मानसून के बारिश हुई थे, जकरा चलते बाढ़ के स्थिति है। पूर्वोत्तर राज्य में बाढ़ से तबाही है। मुंबई में पानी बरसे से बाढ़ से तबाही है। अब चली चली तो अपने सभे से निहोरा, कोरोना से बचे ले मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के भोले टंका के राम राम।